कोई दीवाराम नाम रो आदमी हो सज्जनों, जिंदगी में कदी भलो काम कियो नी। गांव में कदे सत्संग होती थी, कदे सत्संग में गयो नहीं। एक दिन गांव वाला माडे पकड़न सत्संग में लीन पर गया। भाईराम दीवाराम रो आदमी लारे जान बैठो हेंगूं। और सज्जनों, सबसूं लास्ट में जान बैठो, आगे सत्संग चल रही है, भजनी भजन गावे रिया है, और दीवाराम नाम रो आदमी सबसूं लारे बैठो। विचार कियो, आपां रो काम कांई सत्संग में, आपे हां अठी बैठ जावां। लारे दो ढोल दूध रा भरोड़ा हा सज्जनों। इतने में कोई कुत्तो आ गयो सज्जनों, डॉगी, और दूध चाटण लाग गयो। जीवाराम बैठे बैठे विचार कियो कि जिंदगी में कदे भलो काम कियो नी, कदे चिड़िया ने चुगो दियो नी, कदे गाय ने रोटी दीवी नी। आज अब भलाई में सत्संग में आयोड़ा भलो काम कर लेवां। बादशाह जीवाराम रे जूतो आवतो तो 17.5 नंबर रो, इतरो मोटो पग हो। विचार कियो कि खाडो लेन कुत्ते रे ठोक दां, कुत्तो जातो रेवला, दूध बच जावला, ने दूध ही खराब कर देला कुत्तो। सज्जनों, जीवाराम पैर ऊं जूतो उतार्यो, कुत्ते रे दे मार्यो, पर बेटो कुत्ते रे तो लागे कोनी, जाए दूध रे मांय अबिंदा हो। कुत्तो दौड़ा 12.5। 12 बजे जागण वाला के, चाय माता छत्रपति थाने देख ने जीवां। घरे तो काला करूं पर जागण में जरूर पियां, भाईड़ा चाय पारो। क्योंकि 20 कप बिश्नोई पिए अने 16 कप हामी, दो दो कप आपे पी ले तो जागण जम जाई नामी। हाँ, ध्यान रखजो। हाँ, बिल्कुल प्रेम री बात है। और कोई सज्जन आदमी गयो और दूध रे मांय झारो निकाल्यो और झारो घुमायो। सज्जनों, ध्यान राख सुणजो, झारो घुमायो और झारे में अगर वो बाहर निकलो जीवाराम रो 17 नंबर जूतो। गांव वाला के, भला जीवाराम आदमी, गांव में कदे तू सत्संग में गयो नी, जिंदगी में पहली बार तू सत्संग में, दूध सारो खराब कर दियो थे। लगाओ दंड 500 रुपया और एक बोरी बाजरी। जीवाराम रो बादशाह दिमाग खराब हो गयो बैठा बैठा रो। विचार कियो, सत्संग में पहली बार गयो ने पहली बार जूतो रे कने मारो हतो जको माजनो हिंग गंवा दियो। जीवाराम ने रीस आयगी, विचार कियो, क्यों नी ये जूता गांव रे काका ने बाहर उतार दूं, ताकि न तो जूता पहरणो काम पड़े और ना म्हारी कदे बदनामी होवे। सज्जनों, उणी ज रात जीवाराम जूता सामरा उतारना, उणी ज रात गांव रे मांयने चोरटा आ गया। विचार कियो कि अगर आपां रा जूता पहरन गांव में अगर चोरी कर दी नी तो सब पकड़ लेवेला। क्यों नी ये जूता पड़िया पहरन गांव में चोरी करां। चोर वे आपणा जूता बठे उतार दिया, वे जूता लेन गांव में चोरियां करणी मांड ली। थोड़ो हाको हुओ, चोर, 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 चोर। चोरड़ा जूता तो वठी नोख दिया ने 12.5 कर दिया। वो कहने पागी तो पाणी ऊं पग निकाल दे बादशाह, हैं? और पागी कह्यो, अबे तो कुंडो लगा दो जूता रे माथे, निशाना रे माथे, जूता रे माथे। सुबह प्रभात में देखां, आखिर में जूता किरा है। सज्जनों, प्रभात हुई, पंच भेळा हुआ और वो कुंडो आगो लियो, जीवाराम रो 17.5 नंबर जूतो तैयार। गांव वाला के, भला आदमी, सत्संग में नहीं गयो तो कोई बात नहीं, सत्संग में नहीं जाओ तो कोई बात नहीं, चोरियां करनी कदे सीख ली? जीवाराम के, भाई साहब बात क्यों हुई? वो जूतो किणो है? तो जूतो तो म्हारो, तो रात चोरियां थे की है, हैं? गांव हिंग ने लूट लियो थे। जीवाराम के, बड़ो जीव जब तक जूता छाती को छोड़े नहीं है। जीवाराम विचार कियो, क्यों ना जूता रो पापो काट दो। एक प्लास्टिक री थैली में बांध दिया। गांव रे बाहर हिमाड़ू बेरो हो, जिणूं पूरो पाणी पूरे गांव ने सप्लाई हो रियो हो। जीवाराम ये जूता नाख ने बेरे में नोख दिया कि गळन पूरा हो जाए, पर कदे काम नहीं पड़े। सज्जनों, वो जूतो जान जिण बेरा रो पाणी पूरे गांव ने सप्लाई, तो उण पाइप में जान फंस गया और पाणी आणो बंद। गांव रे में त्राही त्राही मचगी, पाणी, पाणी, पाणी। कोई होशियार आदमी, सज्जन आदमी ने कह्यो, तू मोय डुबकी लगा कि पाणी रुकियो क्यों है? कोई सज्जन आदमी जाने पाणी में डुबकी लगाई सज्जनों, और पाइप में हाथ घाले ने वो प्लास्टिक थैली बाहर काढ़ी के पंचों, आ हाथ आई मन में। तो खोलो। दो चार पंच जणा वा थैली खोली ने जीवाराम रो 17 नंबर जूतो तैयार। पंचां के, अरे भला आदमी, 3 दन गांव पूरे ने तिरे मार दिया, हैं? एड़ो मैं थारो कांई गुनाह कियो? लगाओ तीन बोरी बाजरी, 1500 रुपया दंड रा। जीवाराम रो बादशाह तेर दिमाग खराब हुयो, दोनों फ्यूज उड़ गया डीपी रा। जीवाराम ने गुस्सो आयो कि जूता म्हारो पीछो छोड़े नी और म्हारी जगह जगह बदनामी करावे, क्यों न टुकड़ा कर कर पापों ज काट दूं। सजनों, जीवाराम घरे गयो, कैंची हूं छोटा छोटा टुकड़ा किया जूतों रा और टुकड़ा कर बे जूता एक प्लास्टिक थैली में बांध्या। सात गांव आगो गयो, बिलाड़ा। मोटी देखी भीत, विचार कियो इण लारे फेंक दो तो अणो पापो ही कट जावे, टुकड़ा कियोड़ा आई। और बादशाह उणी भीत रे लारे हात गांव री न्यात री लापी बणे है, 500 कुंटल लापी बणे री है। सजनों, जीवाराम जूता जी ऊपर फेंकाया, वे टुकड़ा जान कढ़ाई रे मोय। गांव वाला विचार के बेटा रात डाको कुण नोखे रे मोय? काली काजू री कतली किण नोखी है? और एक सजन आदमी ने कह्यो, भाई साहब, पहला टुकड़ा भेळा कर, कोई आपरो दुश्मन आयो वेला, जको आपरो न्यात रो नाश कर रह्यो है। सजनों, वो जान टुकड़ा भेळा किया, म्हारा बादशाह जरा कोई सजन आदमी हा कि अटला वो जूतो आखिर में है कांई वो चीज। वे टुकड़ा छोटा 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 भेळा करने उणने पिरोया। पिरो ने ज्यों ही तैयार हुओ, जीवाराम रो 17 नंबर जूतो तैयार। अरे ओ कांई है? तो के बादशाह, अठूं हात गांव आगो सिलारी रे मोयने जीवाराम नाम रो आदमी रे, वीरो जूतो है। बुलाओ जीवाराम ने। तो बुला के आपे आप बठे हालो नी रा। गांव वाला पंच बे ही भेळा होन गया न्यात पूरी वठे। सिलारी मांय के थारे गांव में जीवाराम नाम रो आदमी कुण है? गांव वाला के थारे अठी पूग्यो कांई? कई दिन मैं ही खमे, एक दिन थे ही खमलो नी। तो सजनों, जो आदमी नुगरो हुवे नी, उण आदमी ने कदे भाग बिना मिले नहीं भली वस्तु का भोग। सजनों, ये तो सौभाग्य होता है तो सत्संग मिलती है, वरना सत्संग कहाँ पड़ी है? ये सत्संग गंगा है, न्यात गंगा। सत्संग ने भी गंगा मानी है। सजनों, भाग बड़ा घर बारी वाने सत्संग नसीब हुवे सजनों। बोले सतगुरुदेव की।